नाज़रीन आवाज़ न्यूज़ में भली कार ऐं आहियां बिशारत सुमरो। नज़र विझंदासीं ख़ासि ख़बरुनि। वज़ीर आज़म इमरान ख़ान जी सदारत हेठि वफ़ाक़ी काबीना जो इजलास अॼु थी रहियो आहे। 15 नुकाती एजेंडा ते गौर कयो वेंदो। FBR पारां तयारु कयल मिनी बजट अॼु काबीना जे इजलास में पेश करण जो इम्कान। दालियूं गिहु तेल वधीक महांगो थी वेंदो। परदेही वज़ीर शाह महमूद कुरैशी चयो आहे त OIC जो गैर मामूली इजलास जो मक़सदु अफ़गानिस्तान जी सूरतहाल ते गौर करणु आहे। अफ़गानिस्तान जी सूरतहाल ते वक़्त ते ध्यानु न ॾिनो त हिकु वॾो इंसानी बहिरान जनम वठी सघे थो। अफ़गान अवाम खे OIC समेत आलमी बिरादरी जी हिमायत जी ज़रूरत आहे। अफ़गानिस्तान जी सूरतहाल खे वधीक ख़राब बणायो वियो आहे। वज़ीर आज़म इमरान ख़ान जा अफ़गानिस्तान जी सूरतहाल ते आलमी अॻुवाननि सां राब्ता थिया आहिनि। सिंध हाई कोर्ट में PP अॻुवान मंज़ूर वसण ख़िलाफ़ आमदनी खां वधीक असासा ठाहिण वारे केस जी ॿुधणी। अदालत असासा ठाहिण वारी इंक्वायरी बंदि करण या जारी रखण बाबति नेब खां जवाबु तलब करे वरितो। सिंध हाई कोर्ट जो जांच ऑफिसर खे 10 जनवरी ते पेश थियण जो हुकुम। वफ़ाक़ी वज़ीर शफ़क़त महमूद जी सदारत हेठि बैनल सूबाई तालीम जे वज़ीरनि जो इजलास अॼु थी रहियो आहे। इजलास में ॿारनि जी वैक्सीनेशन ऐं सियारे जूं मोकलूं जनवरी में करण वारी तजवीज़ ते वीचारियो वेंदो। अॻूणे वज़ीर आज़म शाहिद खाकान अब्बासी समेत ॿियनि ख़िलाफ़ LNG रेफरेंस जी ॿुधणी। शाहिद खाकान अब्बासी जो वकील अदालत में पेश न थियो। अॻूणो वज़ीर आज़म शाहिद खाकान अब्बासी चवे थो बिजली जी क़ीमत में ₹4.5 वाधि कई वई आहे। मुल्क में महांगाई ॾींहों ॾींहुं वधी रही आहे। बलोचिस्तान में पाकिरान सरहद वटि अब्दोई सेक्टर ते फायरिंग। दहशतगर्दनि जी फायरिंग में लासनाइक ज़हीर अहमद शहीद थी पियो। ISPR मूजिबि सिक्योरिटी फोर्सिस जी फायरिंग में दहशतगर्दनि खे बि नुक़सानु थियो आहे। मुल्क में कोरोना वायरस के 3 मरीज़ फ़ौत। हयात विञाइजड़नि जो अंगु 28,839 थी वियो। 24 कलाकनि दौरान 250 नवां केस रिपोर्ट। कोरोना वायरस जी शरह 0.67% रही। जैकबाबाद जे N196 ते हलंदड़ ॿीहर गणप जो वफ़ाक़ी वज़ीर मोहम्मद मियां सूमरो बाइकआउट करे छॾियो। रिटर्निंग ऑफिसर ऐं एडिशनल सेशन जज वटि मोहम्मद मियां सूमरो जो एजेंट असगर ऐं संदसि वकील न आया। रिटर्निंग ऑफिसर 1 कलाक जे इंतज़ार खां पोइ ॿीहर गणप वारो अमल शुरू करे छॾियो। लाड़काने में गुज़िरियल राति मुबैना पुलिस मुक़ाबले में मारिजी वियल राजा महर ऐं ज़ख़्मी थियल मिठल महर जे वारसनि ऐं महर बिरादरी जो एहतिजाज। मक़तूल राजा महर जो लाश SSP चौक ते रखे धरणो। इंसाफ़ जी अपील। छटे वेझो मकली वारे इलाइक़े में हथियारबंदनि जी फायरिंग में 1 ॼणो क़तल। फायरिंग में मारिजी वियल जी सुञाणप कराची वासी मोहम्मद ताहिर तौर थी। सखर भरिसां झांगरो थाणे जी हद में मुबैना पुलिस मुक़ाबिलो। 1 ॼणो मारिजी वियो। मारिजी वियल जवाबदार जी सुञाणप रमज़ान उर्फ़ रमज़ू भयो तौर थी। SSP चवे थो जवाबदार अगवा ऐं फुर समेत ॿियनि ॾोहनि में मुलविस हो।